दाता, आज कोई पुराणी बातों केवाड़ो हुकम, हमके कई दिन होगा पुराणी बातों हुणिये ने। तो आप दाता हुकम कोई पुराणी बात आज मांडो। इयो है जो पुराणी बात तो थोड़ी हाथे आवे भाई, तू भाटी है जको मने पोटावे के पुराणी बातों को। ना दाता, वो तो नहीं, आप थोड़ी नॉलेज रे वास्ते एक पुराणी बात। अरे केड़ी नॉलेज? घणी बातों तो ओ भाटी है नी, रणद्वारो। हुकम। दीप जी। हुकम, हुकम। ओ है जको म्हारी बातों है जो यूट्यूब माथे दे दी, तो हमें लारे कोई रियो कोनी, वो तो वे गयो बैरंग। ना दाता, वो सो दी, आपरो मुकाबलो वो नी कर सके वो। ना, ना, म्हारो मुकाबलो वो कर सके, म्हारो उनने ज्यादा टल है। वो टलो सो सा, जाणकारी जेड़ी आपने है, एड़ी उन्होंने नी है। वो एक किताबों पढ़न भले ही को दाता। ना, ना, ये उनने बात करण रो ढंग है नी। हुकम, हुकम। यो म्हारे में कोनी। हाँ, वो बात करण रो ढंग वो एक अलग चीज है दाता, बाकी जाणकारी एक अलग चीज है। जितनी आप कने इतिहास है, आप कने जाणकारी है, आप बिना किताबों पढ़ियो, आप कने जाणकारी है, हुकम 100 साल री तो। म्हारे कने कोई जाणकारी कोनी, हूँ तो मालाणी रो मोथो हूँ। मालाणी रा धणी हो दाता। ना, धणी है तो धणी अब छुटबा ही हो। मैं तो आपने ही मानो होगो। एक पुराणी बात फरमाओ जको टाइम पास होवे, हेंगा ने हुणा। एक बात कहनी हो। हुकम। तो हमें कई बात को, माने घणी बातों तो देव जी है जको, ओ आपणे आजकल कई है यूट्यूब ने, यूट्यूब ने दूजा उनने मांय दियोड़ी है। पण देखो, एक बात आपने हुणाऊं, सीलो मां रे सत री। एक चारणी हता। चारणों में सत घणो वे। बिल्कुल। ए देवी पुत्री वे। और उणा माथे अन्याय वे, जणो ए वे हळ खातो जेज नी करे। सीधी कटारी आपरे गळे में घूंपे। तो आगलो धणी है जको हमज जाए कि हमें म्हारी मौत आयगी। बिल्कुल। और इणो सतियों रे, चारण देवियों रे, सतियों रे श्राप दियोड़ो एड़ो नी जावे। एड़ नी जाए। बिल्कुल, बिल्कुल। एवो है जको फलीभूत वही ज वही, उणो रो सत्यानाश जाए परो। तो एड़े ही सीलो मां बाड़मेर और जैसलमेर रे कांठा ऊपर बीठू चारणों रो एक गांव झिड़कली। ओ गांव रावल मलीनाथ जी रे पोतरे राव रिड़मल बीठू रासे ने संवत 1474 रा भादवा सुद पूनम रे दिन सांसण में दीनो। जद सूं बीठू परिवार अठे वसीवान है। इण बख्शीश री याद दास जी रो एक कवित कविराज हेमदान जी प्रभुदान जी रे कहियोड़ो इण भांत है, जिण में झिणकली रे गांव रे सीमाड़े रा ऐलान दियोड़ा है कि झिणकली रो हिमाड़ो कठे तक आवे, ओ उणो आपरे एक कवित में कियो। तो वो कवित म्हारी आ पढ़नी, मूं कविता रो म्हारी विधा नी है। म्हारी पढ़नी कविता में नी है। पण फिर भी जो है वो मूं पढ़े हुणाऊं कि इण कवित में झिणकली रो हिमाड़ो कठे तक हतो। अवल सांसण एह, धीरे गांव झिणकली थपे। आज भी कुओ इनाम, सर पीथल समपे। पश्चिम सोयलो पार, सीम नागण वैसारी। थळी दिवेटी थाप, कांकण जुड़ियो किनारी। हद खड़ीन हकार, बृहथळ महोटा वंपर। मीठो बेरो म्यार, उगमणी दिस नाडो अमर। सामी जैसल सीम, सोम ढाकणियो भारी। खड़वा धोळू खेत, अरथ ओरण अवारी। समप्यो बेरो सलूण, सर करणी सहती राव रिणमल रासे बीठूनो इड़ग गई धरती। 1474 पख भादरवो तिथ पूनमी रीझे दीनो राठौड़ों जद सांसण इल जमी। जमी। तो ओ है ऐलान उण जमी रो हिमाड़ो इण कवित रे मांय आयोड़ो है। ओहो। कि झिणकली रे इण गांव रो सीमाड़ो अठे अठे आयो, अठे अठे आयो। इण सीमाड़ो में ए बेरा है, ओहो। ए हेडा है, ओहो। ओ कारणे उणो आपरो तांबो पत्र लिखे दीनो। ओहो। झिणकली गांव में बीठू नेत सिंह रा मोटा जोगराज जी रहे। ओहो। जोगराज जी रो ब्याव जैसलमेर रा गांव कोड़ा रा रतनू साखा रा चारण शंकर जी साहब दानोत री बाई शीलों साथे होयो। ओहो। शीलों रे चार बेटा। ओहो। रुगोजी, आवड़ोजी, करणीदान जी और सांगणधर जी। ओहो। जोगोजी री गुवाड़ी भरी तरी। ओहो। जोगोजी री चौखाळा में समझना मिनखां में गिणीजे। ओहो। ए चौथाळे में है जको हमझना मिनखां में गिणीजता। ओहो। वांरे करियोड़ी पंचायती ने कोई टाळे नहीं। ओहो। घरे धीणो, धापो, ऊंट, घोड़ा, सब बातों रो थाट। थाट। जोगोजी रे परिवार टाळ इण गांव में बीठुआ रा 120 रावळा दूजा फेर। ओहो। सब साधन संपन्न और हेत इकलास सूं रहे। ओहो। संवत 1920, ईसवी संवत 1863 में ओ वाको मूं आपने बताऊं, ओहो, कि ओ कीकर हुओ। ओहो। जैसलमेर री गादी ऊपर रावल रणजीत सिंह राज करता। राज करता। जोधपुर री गादी ऊपर महाराजा तखत सिंह जी री राज। राज हो। इण असनाए में हिंदुस्तान में अंग्रेजों रो राज जम गयो। ओहो। और ठौड़ ठौड़ अंग्रेज अफसर आए ने रजवाड़ा में आपरी हुकूमत कायम करी। ओहो। देसी रजवाड़ों री सीम कायम करण ताईं अंग्रेजों राजाओं ने कह्यो कि थारे रजवाड़ों री पैमाइश कराए अन हदबंदी कर दो कि अठे तक म्हारी हीम है। ओहो। जद हुकम री तामील में जैसलमेर रावल जी आपरा हाकम जोरजी पुरोहित, ओहो, और मूता मूलजी ने झिणकली कानली जमीन नापण वास्ते भेजिया। भेजिया। यां आए ने लखां री गढ़ी में डेरा दिया। ओहो। साथे हजूरिया, मेहर और खोखर। ओहो। दिन उगे राजा मिनख पैमाइशी सांकळ खाते, ओहो, और दिन आथमिया पाछा उठे गढ़ी रे मांय जाए डेरा दे। डेरा दे। सांकळ खांचता खांचता राजा मिनख झिणकली री सीम में ढाकणिया री खड़ीन कने आए ने खोखरां री नीत पलटी। ओहो। वां हाकम ने कह्यो कि सांकळ रे हिसाब सूं तो ढाकणियो मारवाड़ रे हीम में आवे। ओहो। और गांव झिणकली वाळां रे जावे, पण आपां इणने आपणो सीम में तय कर अन पक्को मोटो भाटियों रो तय कर। ओके। अठे खोखरां में मतभेद पैदा हुई। ओ, हाथे होता। खोखर राठौड़ भेळा था। ओके। तो उणां में मतभेद पैदा हुआ। ओके। खोखरां रा पांच गांव, कोहरो, लखो, ओके, पारडी, ओके, झिणकली, ओके, और नीमली। ओके। राजा वकीलां कबीला में चारूं गांवां रा मिनख ए नापण ने आया नी, ओके, उणमें चार ही गांवां रा मिनख भेळा हता। ओके। इणमें नीमली, पाडली और झिणकली रा खोखर तो कहे के ढाकणिया रो खड़ीन चारणां री। ओके। और कोहरा और लखावाड़ा कहे कि चारण अठे कांई मांगे। ओहो। आ धरती जैसलमेर रावल जी री। ओहो। वाद बढ़ियो। ओहो। तो इण बात के दोनों धड़ा मरण मारण तांई तैयार हुआ। तैयार हो गया। खबर झिणकली पूगी। ओहो। चारण सब, हाँ, सामने ढाकणिया पूगा। ओहो। ढाकणिया जठे वो मौको हतो, उठे आय पूगा चारण। ओहो। के अठे कांई मांगे जैसलमेर वाला। ओहो। आ तो म्हाने दियोड़ी है। ओहो। तो कोहरा लखा रा खोखर ढाकणियों रो खड़ण सारू आपरा हळ ले आया। ओहो। कि आपां आपरो कब्जो करो, इणां रो है जो नी राखो। नी राखो। नीमली, भाडली, झिणकली रा खोखर और झिणकली रा चारण। ओहो। आडा फिरिया कि म्हे खड़ण नी दां। नी दो। आ म्हारे बाप री जमीन है। ओहो। थारी कोनी। ओहो। आ म्हारी बापोती है। ओहो। और मैं है जो पीढ़ियों में इन्हें खड़ता आया हूँ। ओहो। थे कीकर खड़ो? थे खड़ो। तो हाकम जोरजी पुरोहित और मुंहता मूलजी कने बात लखे पूगी। ओहो। कि भाई उठे जठे आपां नाप रिया हां, ओहो। उठे ओ है जको विवाद पैदा वे गयो। ओहो। एक पक्ष कहे कि ओ म्हारो, दूजो पक्ष कहे कि ओ म्हारो। ओहो। तो वे ऊँटों माथे पलाण कर पूगा ढाकणिये। ओहो। खड़ी माथे देखे तो मेळो मचियोड़ो। खोखरों और बारठों रे जोड़ चाल रही। बारठ कहे कि आ चूकती धरती म्हाने राठौड़ रिणमल जगमालोत दियोड़ी। ओहो। ए जगमाल जी मल्लीनाथ जी रा बेटा। बेटा। और जगमाल जी रा बेटा रिणमल। जी। ओहो। तो रिणमल है जको इणां बारठों ने आ जमीन दी। दी, ओहो। तो बारठ कहे कि आ चूकती धरती म्हाने राठौड़ रिणमल दी। ओहो। और खोखर अठे कांई मांगे। खोखर कहे कि इणने म्हे खड़ां। ओहो। चारण अठे कांई नी मांगे। ओहो। चारण कहे कि खोखर म्हारा करसा। ओहो। खोखरां ने म्हे हासल साटे खड़वा दीनी। ओहो। तो इणो होणो धणी आप हुई कोनी। धणी आप होयो कोनी। एवे तो म्हारा करसा है। करसा है, ओहो। तो इण धरती ऊपर म्हारी है। ओहो। खोखरां री कोनी। अरे, चारणों देख्यो कि हमें कांई करां? ओहो। राज रा मिनखां सूं पड़त नी सकां। ओहो। हमें राज रा मिनख आ गया, उणों कीकर है जको आपां पड़पां। पड़पां। ओहो। वां हाकम ने कह्यो कि म्हाने मोहलत देवो। ओहो। म्हारे कने राव रिणमल रो तांबो पत्र है। ओहो। वो आप देखो। इण खड़ी रो पुराणो कवत है, वो सुणो। ओहो। और पछे न्याव करो। एकदम कोई फैसलो नी लेणो। आप मत करो। ओहो। बात दूजे दिन माथे पड़ी। सब आप आपरे घरे गया और खून खच्चर होण सूं बच गयो। ओहो। एक बूढ़िये कह्यो कि भाई, आपां कने एक ही ब्रह्मास्त्र है। ओहो। और वो है जमर। ओहो। चारणां में जमर वेतो। ओहो। कठे अन्याय वेतो तो वे हळ खान मरता। ओहो। और आपरे वो जीवता है जको जळीन मरता। ओहो। और इण तरह है जको इणों निपटारो वेतो। ओहो। तो बडेरा अन्याय सूं लड़ण सारू इण अस्त्र ने केतान बार काम में लियो, जमर ने। ओहो। कई बार इणो कामयाब हुआ और 9 लाख लोवड़ियाणी री कृपा सूं अन्याय करणियों रो सत्यानाश हुआ। ओहो। चारणां री दुहाई, बददुहाई आंजी घणी। आंजी। सत्यानाश वे जा, घर रो नाश वे जा। और इणां री बददुआई सूं पीढ़ियों री पीढ़ियों खत्म वे जावे। पण ए हमज्या कोनी। मने लागे कि जैसलमेर रावल जी रा फोरा दिन आ गया। कुण कियो? चारणो। चारणो कियो। चारणो कियो कि जैसलमेर रावल जी रा फोरा दिन आया रा। घणो ही आपां रे पीढ़ियों रो सनातन है, औंतरों रो सनातन रिश्तो है, पण अन्याव रे सामी आपणो माथो कदे ही नी झुक्यो। ओहो। चारण लोचा घणा था। ओहो। उणां रे लारे देवी हती। देवी पुत्री यार। हाँ। ओहो। तो वे विश्वास करियो कि भाई, मैं अगर सच हूँ तो म्हारे लारे आ लोवड़िया री ऊभी है। ओहो। तो अन्याय नी वे सके। ओहो। आ जमीन है म्हारी, ओहो, तो म्हारी ज रहसी। ओहो। और कदी म्हारो माथो झुक्यो नी और नी झुकेला। ओहो। उठे बैठोड़ा दूजा लोगों इण बात ने मानी। मानी। के सवाल उठ्यो जमर करण। ओहो। अन जमर कुण करे? जमर तो आपां ने करणो ही पड़ी। ओहो। जमीन आपां ने राखणी ही पड़ी। राखणी पड़ी। आ आपणी बापोती है। ओहो। तो शीला मां रा घर रा धणी रे स्वर्गवास थोड़ो समय पहली होयोड़ो होतो। ओहो। वे भाटड़ी रे ठाकर रूपजी रे खोळे घालियोड़ा हता। ओहो। इण वास्ते धर्म रा बाप हता। ओहो। तो उठे जायन खूणे बैठा। ओहो। वे धर्म ध्यान में घणा रहता और छाछरे रा मठाधीश शीला मां ने ज्ञान दियो। ओहो। जद सूं वे हर समय राम रे नाम में लीन रहता। ओहो। मिनखों कह्यो, शीला मां ने बुलाओ। ओहो। वां पूछ ने ही कोई आपां काम करांला। ओहो। और शीला मां रे बेटा सारंगधर ने ऊंट दे अन भाटड़ी कानी भेजियो। अठीने चारणों जमर करण री धार ली। नक्की वे गयो कि रावल जी रे हाकम रा खोखर नहीं ज माने तो जमर करणो, मरणो, जमी हारू मरणो। ओके। जमी हारू मरता आया। मरता आया। अन जात चारण नी। ओके। और वे सही हता। ओके। उणां कने तोमा पत्र हतो। ओके। तो यूं जमी कीकर जावे थे? इण वास्ते उणां है जको जमर करणो तय कर लियो। ओके। हमें प्रश्न आयो कि जमर कुण करे? ओके। हरण कुण खाए? ओके। जमर करणो ही कोई सही, सरल बात नहीं है। नहीं है, ओके। आपरो जीव देणो पड़े। ओके। पर जीव ही आन, शान, मान, मर्याद वास्ते देणो जरूरी है। ओके। वो शीला मां रे फैसला ऊपर चारणो छोड़ दियो। छोड़, ओके। वा सा, दूजे दिन उगो और रावल जी रा मिनख और हाकम टपो टप डाकणिया रे खड़ीन आय पूगा। ओके। चारण सब तैयार हा ईज। ओके। वे भी दिन उगतो पाण डाकणिया आय गया। हाकम बोलियो, बोलो चारणो, कांई करणो? चारणों कह्यो कि डाकणिया रो खड़ीन और आड़ली पाड़ली चूकती जमीन म्हारी है और म्हारे बाप री। मैं एक आंगळ इण जमीन रावल जी ने दों नी। ओहो। रावल जी कौन? जैसलमेर रावल। जैसलमेर रावल। यो दों नी। ओहो। मैं थाने अठे नापण देवां कोनी। ओहो। अठे थाने हांकळ खेंचवा नी दों। ओहो। म्हारी जमीन में नापण वाळा थे कौन? थे कौन? आ तो सीम मारवाड़ री है, ओहो। जैसलमेर री को है। ओहो। तो मारवाड़ी सीम में थे जैसलमेर वाळा कांई मांगो? ओहो। अठूं थे पाछा वळो। ओहो। जैसलमेर वाळा अठे कांई मांगे? ओहो। और आमी सामी पहला तो बोलचाल चालती, ओहो। और पछे गेडियों और तलवारों री रीठक उड़ी। ओहो। अठीने तो झगड़ो वे रियो और लारे सीलोमां रो बेटो सारंगधर भाडली पूगो। मां ने सब समाचार कया और कयो के चूकती झिणकली आपने तेड़ाया। तेड़ाया मतलब बुलाया। बुलाया। आपरे झिणकली पूगो पछे नक्की वेला के कांई करणो। कांई करणो, ओहो। फैसलो आपने करणो। सारंगधर री बात सुण सीलामां रा केस चरड़ करने ऊभा होया। ओहो। और आंख्यां लाल वेगी। ओहो। सारंगधर सूं आपरी मां रे चेहरा सामी देखणो नीं आयो। ओहो। इतो विकराल चेहरो, विकराल रूप हुयो। सत चढ़ियो डोकरी ने। ओहो। और वे है जको वो बिल्कुल सत में आ गया। ओहो। सारंगधर रे आयां रे सुण घर री सब वाळियां भेळी हुई। ओहो। कयो के मां रुकोजी, भाडली रा जठे आप बाप बणायो तो नी, ओहो। आपरे धर्म रो बाप। ओहो। तो रुकोजी घरे कोई नी, ओहो। वे आवे जिते आप अठे ढबो। ढबो। आपरे खूणा छोड़वा रो दस्तूर होयो पछे भले ही पधार। ओहो। सीलामां कयो के दीकरा, ढबे ज्यूं हमें कोनी। कोनी। पीढ़ियां रे रुखाळियोड़ी धरती दीसती आंख्यां कीकर जावण दों? ओहो। मां रा, एक औरत रा आप भाव सुणो। ओहो। कि इण धरती माथे म्हारो मां बाप रो धणियाप हती। धणियाप हती। उणने मैं यूं कीकर जावण दों? ओहो। आज पूरो गांव उठे भेळो होयोड़ो है। ओहो। आगे। ओहो। और मने तेड़ाई है, ओहो। मने बुलायो है। ओहो। तो मने तो जाणो ही पड़ी। ओहो। तो हवाणे कयो के जीसा थाने कोई ओळबो नी दे, मां कयो के जीसा थाने कोई ओळबो नी दे, आ खातरी राखजो। ओहो। यूं कहन मां भड़ाक देता बैठा होया। हवाणियां वांरी लोवड़ी खींच ने ऊभी रही के मां मती जाओ। ओहो। आप थोड़ा ढबो। थोड़ा ढबो। आप मती पधारो। ओहो। सीलामां सोच्यो के ए दीकरियां मोह रे कारण सही बात नी समझ रही है। ओहो। कि सही बात कांई है, इणां हवाळियां ने ठा कोनी। वा आछड़ देन लोवड़ी सवाळियां रे हाथों में रह गई। ओहो। आछड़ देन वे रवाना हुआ। रवाना हुआ। जरा वा मां सीलामां री लोवड़ी हाथ में ही रह गई। उणां रे हाथ में ही रह गई। आप बिना लोवड़ी रे रवाना हुआ। ओहो। आप बिना लोवड़ी झिणक कानी व्हीर होया। ओहो। सत पूरो चढ़ियोड़ो। मिनखों देख्यो के सीलामां धरती सूं दो वेंत ऊपर चाल रिया। ओहो। इतो सत हतो। ओहो। आगे आगे सीलामां और लारे लारे भाडली रा मिनख। ओहो। और सीलामां रा जयकारा साथे झिणकली पूगा। ओहो। आगे ढाकणिया कने पूगता ही सीलामां झिणकली रे मिनखां ने और राज रा मिनखां रे सामी होयोड़ा देखिया और हाकलां करी के दुष्टों रो नाश हुए, दुष्टों रो नाश हुए। ओहो। सीलामां श्राप दियो। ओहो। गुर्रा गांव रा चारण गोमजी, ओहो, उठे बैठा। ओहो। वां मां री हाकलां सुणी, ओहो, और कयो के सीलामां जमर कर। ओहो। देखे तो मां रा चरण धरती सूं दो वेंत ऊंचा। ओहो। समझ गया कि सत चढ़ गयो। पण वो नक्की करने कि वो सत चढ़ियो कि नी चढ़ियो। ओहो। तो ही मन में वहम। ओहो। हाथ जोड़ने सीलामां ने अरज कही कि मां, सत रो धीजो है कि कोनी? ओहो। नी तो अपणी हमारी बात जाई परी। ओहो। मां कढ़ाई मंगाए ने सीरो बणावण ताई आटो और घी मंगायो। ओहो। कढ़ाई रे मांय घी नाख ने हुक्म दियो के चिता खड़को। ओहो। और घी आवता ही आटो नाख उण कळकळता घी रे मांय आपरे हाथ सूं आटो सेकण लागा। ओहो। उण कळकळते घी में आपरे हाथों वो आटो हेकण लागा। ओहो। और घी आवते और चेहरा ऊपर वांरो जो उजास हतो, ओहो। आंख्यां में खेरा बरसता हा, ओहो। उणने है जको लोग देख नहीं सके। ओहो। कि बात तो कांई बीजी है। बीजी है। ओहो। मिनखां ने तसल्ली वेगी कि मां ने सत चढ़ी। सत चढ़ी। अठीने राज रा मिनखां ने हाकम कह्यो कि अरे जाओ रे छोकरो, इण चिता ने बिखोरो। ओहो। आ चारणी यूं ही भोभा डफी कर रही है। ओहो। अठीने तो हाकम रो हुकम छूटो अन सात हजूरिया चिता बिखेरण तांई आगे बढ़िया। ओहो। वे सातों ही तड़ाच खाय हेठा ठोकाणा। ओहो। चिता कने पूगा। हेठा पड़ गया। उठे हेठा ठोकाणा। ओहो। अठीने तो ए मिनख हेठा ठोकाणा ने गुरड़ा वाले बारठ एकर फेर तसल्ली करण वास्ते के पूरो सत चढ़ियो कि नहीं डोकरी ने। ओहो। बात आपणी जाए नहीं पड़ी। ओहो। इण वास्ते मां सूं अरज करी कि मां, आपने सत चढ़ियो है कि नहीं है, पाछी हाच तो कहो। ओहो। अरे मां हाकल करता बोलिया, अरे अजे तांई थाने विश्वास नहीं हो छोकरो? ओहो। मंगाओ चक्कू। ओहो। मिनखो चक्कू लाय ने हाजिर करियो। ओहो। मां तो चक्कू लेता ही आपरे हाथों सूं आपरा दोनों हांचळ वाढ, ओहो, अन चिता रे मांय फेंक दिया। ओहो। आप चिता माथे जाय बिराज गया। ओहो। सैलो मां रे जयकारा सूं आकाश गूंज गयो। ओहो। इतो दरसाव होतो थकां ई राज रे हाकम रे आंख्यां नी खुली। ओहो। एवो राज रे मद में चूर हतो। ओहो। उण मेहरां ने कह्यो के मेहरां, थे जाओ और इण चारणी रे चिता हेठे उतारो। ओहो। कोरी भोपा डफी हूं काम नी चाले। ओहो। मेहर नट गया। ओहो। मेहर उठे मुसलमान है। ओहो। उठे बसियोड़ा है। ओहो। तो मेहर नट गया। ओहो। मेहर मुगल नाम रो मेहर बोलियो कि हाकमो, झगड़ो करणो वे तो मैं तैयार हूँ। ओहो। पण चिता रे हाथ मैं नी लगाऊं। ओहो। देखो कोई नी, शीला माता रो चेहरो। ओहो। इणां रो चेहरो है जको झाळां निकळ रही है। ओहो। थाने अजे ही अकल को आई नी। ओहो। आपरे हाथ सूं थण वाढेन चिता माथे नोख्या है। ओहो। अजे तांई थारी अकल आई कोनी। ओहो। मैं कोई आज जावां, कोई काल जावां। आज तो मैं गांव रा भेळा। ओहो। म्हारे राज री नौकरी कोनी चाहिए। ओहो। आ राज री नौकरी आप ही राखो। ओहो। अर वे झिंझणियाळी रे मिनखां रे साथे आय शीलो मां री जय जयकार करण लागा। ओहो। शीलो मां ज्यों ही चिता पर बिराजिया, ओहो, एकदम अग्नि उठी। ओहो। और लपटां उठण लागी। ओहो। श्राप दीनो, ओहो, कि लखा और कोहरा रे खोखरों रे नाश होसी। ओहो। जैसलमेर रावल जी रे औद औलाद जासी। ओहो। ओ सती श्राप दियो। श्राप दियो। ओहो। अबे हाकम और राज रा मिनखां री आंख्यां खुली। ओहो। हमें वे चेतिया। ओहो। अरे गजब हो गया। ओहो। कोहरा और लखा रे खोखरां रा मूंडा उतर गया। ओहो। वे धूजण लागा। ओहो। मां रे श्राप रे डर सूं वे बगना वे गया। ओहो। और जो अठी उठी देखण लागा, ओहो, कि हमें कांई करो, बात तो वेगी, ओहो, पण गलत वी। ओहो। धरती माग दे तो उणमें जाऊं, ओहो, पण देर घणी वेगी थी। ओहो। श्राप मां रे, सती रे मां रे मुंडे छूट चुको तो। ओहो। चिता ने बैठण तांई पहला सात हजूरिया गया हा, ओहो, वे उठे ज पड़िया। पहले गया था ने हात जणा, ओहो, नीचे उतारने। ओहो। उणां री लाशां उठे ईज पड़ी। उठे ईज पड़ी, ओहो। और मिनख गया तो देखे कि मूंडा सूं उणां रे लोही पड़ रियो है। ओहो। देही ऊपर कीड़ियां चढ़ रही है। ओहो। ओ दरसाव देख ने राज रा मिनख डर ने उठे सूं नाठा। ओहो। और पूगा लखां री गढ़ी। अबे सब उठे ऊभा धूजे। ओहो। आ भूंडी हुई, गजब वे गया। ओहो। अठीने हाकम रो बेटो जैसलमेर सूं खड़ियोड़ो आपरे बाप हाकम जोरजी पुरोहित सूं मिलवा उणीज दिन ओहो। लखे आवे। ओहो। मारग में जांफली गांव रे पांडरा तळा ऊपर पाणी पीवा उतरियो। ओहो। तराच खान ठोकाणो तळा रे मांय। मांय, ओहो। और डूब ने मर गयो। मर गयो। आ घटना 1920 रा कार्तिक सुदी 14 गुरुवार री है। ओहो। तीजे दिन जैसलमेर में महापरचो। ओहो। रावल रणजीत सिंह रो 2 बरस रो कुंवर लाल सिंह। ओहो। हूतो हूतो चिल्लाटी करने 4 हाथ ऊंचो उछळ, ओहो। हेठो ठोकाण अन प्राण मुकत। ओहो। वो मर गयो। ओहो। रावल जी रा कान ऊभा। ओहो। रावल जी ने हमें चेतो वापरियो कि आ तो काम गलत हुयो। गलत हुयो। ओहो। ठोड़ ठोड़ सूं सीलोमां रे कोप रा समाचार आवण लागा। ओहो। खोखरा ने देखता देखता पांच-सात मरतंग वे गया। ओहो। खोखरा में। खोखरा में। जो सीलोमां री खिलाफत करी। खिलाफत की। तो उणां रे चार-पांच मरतंग वे गया। ओहो। खोखर गांव छोड़ने नाठा। ओहो। कि हमें अठे रियां आपरो खात्मा है। पार पड़ेगा। ए सब समाचार सुण रावल जी विचार में पड़ गया। सीलोमां रे कोप सूं छुटकारो कीकर लां? ओहो। वो तो गलती हूं, मां तो कोप की। कोप की। हमें कोप ने शांत कीकर करां? ओहो। कईकां सलाह दी, जतियों ने पूछो। ओहो। जतियों ने बुलाया जाए, वां जतियों ने टोटको करां। ओहो। वां गोली रो छांटो दे चिता ने अपवित्र करी। ओहो। और सत ने कम करी। ओहो। पर्चा बंद होया। ओहो। 10 दिन तक आ बात रही, शांति रही। ओहो। 10वें दिन आपरे बेटे सांगड़ जी ने सपना में आय ने हुक्म दियो, कौन? सीलोमां। ओहो। कि म्हारी चिता माथे म्हारे वंश रो ओहो। खून छांटो, गोरी गाय रो दूध ओहो। और गंगा जल रो छांटो देवे, ओहो। जद म्हारो पर्चो पाछो कम पड़े। कामयाब वे। ओहो। म्हारो गोली रो छांटो नाख्यो, इण वास्ते मूं बोली बोली बैठी हूँ। बैठी हूँ। ओहो। सीलोमां रे जेठ ओहो। सतीदान जी रा बेटा उम्मेददान ओहो। गळा में कटार खाय नीचे पड़िया। ओहो। वांरो खून गंगा जल और गोरी गाय रो दूध री धार दी। ओहो। और पर्चा पाछा चेतन हुआ। चेतन होया। ओहो। 5 महीना रे मांय खोखरा गांव खाली वे गया। ओहो। जिण गांव रा खोखर बारठा भेळा रह्या, ओहो। वांने कांई नी हुयो। ओहो। बाकी रा आपस में कट मुआ। ओहो। मेहरां री ढाणी रा मेहर भी सीलोमां ने पूजे। ओहो। और आज वे सीलोमां री दया सूं सोरा है। ओहो। क्योंकि इणां मेहरां सीलोमां रो पक्ष लियो। पक्ष लियो। कि म्हे सीलोमां रे भेळा, थांरे भेळा कोनी। ओहो। खड़ी ढाकणियो चारणां कने रह्यो। ओहो। और वो आज भी वांरा कब्जा में है। ओहो। इण खड़ी नीचे 600 बीघा जमीन गोचर री छूटोड़ी है, ओहो। जठे आज भी गायां चरे। ओहो। आज झिणकली रा बीठू परिवार वाळां उण ठौड़ एक मोटो देवरो बणायो। ओहो। जठे सावण सुद 14 दिन हर साल मोटो मेळो भरीजे। ओहो। और लाखों मिनख दर्शन करने आवे। ओहो। देवरा रो नाम ही धाकणिया धाम झिड़कली है। ओहो। जैसलमेर रावल जी रे रामसिंगोत भाटी परिवार वाळां घणा ही समझाया। ओहो। पण रावल जी मान्या कोनी। मान्या कोनी। रावल जी निर्वंश गया। ओहो। रामसिंगोत भाटी परिवार आज भी शीला मां रा भगत है। ओहो। और सोरा सुखी है। ओहो। आ बात झिणकली रा बीठू चारण मेघूदान जी, ओहो, भंवरदान जी, ओहो, और हुकमदान जी, ओहो, मने 23/8/2015 रे गांव कुंडा में भाटी भोम सिंह रतन सिंगोत रे घरे बैठ ने सुणाई। ओहो। तो राम नाम रहंदा ठाकरां, नाणा नह रहंत। ओहो। नाम रह जाए पर नाणा नी रहे। नी रहे। कीर्ति हंदा कोटड़ा, पाड़ियां नह पड़ंत। ओहो। जस रा आखर है नी, ओहो, जको आपां मिटाणी चाहो तो नी मिट सके। नी मिटे। तो एड़ी सतियां चारणों रे घरों में हुई। हुई। और चारणों ने इण कारण ही आपां है जको आज नवां। नवां। एक चारण आवतो वे तो आपां 10 पावड़ा आगे नीचे उतर घोड़ा हूँ, ओहो, अन उन्हें नमन करो। नमन करो। तो इण देवी पुत्रां रो तो एहसान आपां रे उतरे ज कोनी। ओहो। तो आ बात आपने कैड़ी लागी? बहुत बढ़िया दादा, जोरदार। हागड़ी लागी ना? हागड़ी, बढ़िया। तो लाओ एक मोर। जय श्री राम।